के जतका दया मया दुलार हे आप ला ये टोकरी में भर के देवत हन। अब बोलो भक्त वत्सल भगवान की जय। गमों को ऐसे पियो कि पानी पानी हो जाए, विश्वास रखना कि मेरे राम की मेहरबानी हो जाए। मरना पड़े तो ऐसे मरो कि मौत भी थर्राए, और जीवन जियो तो ऐसे जियो कि तेरी भी एक कहानी हो जाए। लाल देह लाली लसे, अरु धर लाल लंगूर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीसूर। कृष्ण केशव, कृष्ण केशव, कृष्ण केशव पाहि मां। राम राघव राम राघव, श्री राम राघव रक्ष मां। वाल्मीकि तुलसी किंकर, सतगुरु श्री राजेश, राम कथा वर्णन करूं, हृदय करो प्रवेश। जग कारण तारन भव भंजन धरनी भार, की तुम अखिल भुवन पति, लीन्ह मनुज अवतार। बोलो भक्त वत्सल भगवान की जय, गौरी शंकर भगवान की जय, हनुमान जी महाराज की जय, गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय, समस्त देवी देवताओं की जय। धर्मधरा ग्राम धूमा के पुण्य माटी ला प्रणाम। इहाँ विराजे जम्मो देवी देवता मन के पौरी में वंदन करके हम सबसे पहली हृदय के साधुवाद और नमन प्रेषित करथन श्री राम मानस मंडली के हमर जम्मो अग्रज मन ला, जिकर मया पीरित के नेवता पाके आप सबो के दर्शन करे के हमन ला मौका मिलिस। जे मन अथाह मेहनत परिश्रम करके आप सबसे पाई पाई के दान वसूल करके सुंदर धर्म मंच ला सजाए हे। अउ ये मंच ला सजाए बर, संवारे बर अपन पसीना के कमाई ला दान के रूप में लुटइया जम्मो दान दाता मन ला, ये आयोजन के सहयोगी, आपके गांव के जतेक धार्मिक सामाजिक संस्था के हमर अग्रज हे, जय भारत छात्र संगठन, रामधुनी मंडली अउ जतका हमर माता बहिनी मन के समूह हे, आप सबला नमन करके मैं श्रोता मंच में बैठे माता बहिनी हो, जीवन के अनुभव बटइया संत जन, विप्र जन, गुरुजन, ज्ञान मंच ला संचालित करइया हमर आदरणीय गुरुजी, उद्घोषक भैया जी, संगे संग प्रतियोगिता मंच के पूज्य विद्वान निर्णायक गुरुजन, आप सबो के पौरी ला मोर मयारू मानस परिवार, ग्राम गुदगुदा, जिला धमतरी के जम्मो संगवारी मन डहर ले सादर प्रणाम हे। किष्किंधा कांड दोहा क्रमांक 1। प्रस्तुत प्रसंग के यदि शीर्षक लिखा जाए तो भक्त और भगवान के बीच में आंख मिचौली के खेल होवत हे। जिहां भगवान ह छुपत हे अउ भक्त पकड़त हे, ये ह ये प्रसंग के शीर्षक। यदि एकर भूमिका के बात रखा जाए तो अइसे लगथे कि हनुमान जी प्रश्न पूछत हे, लेकिन यदि एकर व्याख्या करबे तो अइसे लगथे कि हनुमान जी उत्तर देथे। तो ये मोर कथा के भूमिका ला मैं नानचन दृष्टांत से आपके बीच रखों, ये दोहा का कहत हे। दू झन पक्का संगवारी रहय बहिनी हो। एक महीना बाद एक झन संगवारी जब गांव म आइस, तो बढ़िया बेग वेग धर के आत रहय, ओकर जिगरी यार किहिस, "अरे यार, ते कहाँ गे रहेस?" तब वो किहिस, "मैं कहींचो जांव, चल, तोला एक ठन जनउला पूछत हंव। मोर ये बेग में का हे तेला जान डरबे नहीं, एमे एक सेव फल ला तोला दे दूहूं," किहिस। ओ संगवारी किहिस कि मोर बेग में का हे तेला जान डरबे नहीं, तेमे एक सेव फल ला तोला दे दूहूं। का हे वो बेग में? नी देखे हो? ओ बता, सेव फल हे कहिके। ओकर दूसरा प्रश्न रहिस हे, चल, के किलो सेव फल हे तेला जान डरबे नहीं, एमे के आधा 1 किलो तोला दे दूहूं किहिस। त कतका रहिस हे? 2 किलो। ए प्रश्न पूछत हन, उत्तर बतात बहिनी हो, दुनों बतात ना। बस इही काम आज हनुमान जी के ये शब्द में आप ला देखे बर मिलही, सुने बर मिलही, लेकिन हनुमान जी के प्रश्न हा व्यवहारिक नहीं, बहुत ऊंचा लेवल के, जेला वेदांत के ब्रह्म कथे। ओ ब्रह्म ला पकड़े बर हनुमान जी के प्रश्न हे, अउ जेकर बीच आप अउ हम सब जुर मिल के आनंद लेबो। आवा ओकर पहिली हनुमान जी के प्रथम आगमन किष्किंधा कांड में आवा, जेकर वंदना करत आप अउ हम सब यात्रा करबो किष्किंधा कांड के। बोलो हनुमान जी महाराज की जय। कृपा हमला मिले जब तक जिंदगी। सब में प्रेम बांटव मैं नाम तोर लेके, जग के सेवा करव तन मन देके। सब में प्रेम बांटव मैं नाम तोर लेके, जग के सेवा करव तन मन देके। राम के गुण गावव, राम के गुण गावव मैं करव बंदगी। तोर कृपा हमला मिले जब तक हे जिंदगी। तोर कृपा हमला मिले जब तक हे जिंदगी। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जो भी दिल से पुकारे तुझको, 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 उसकी विपदा पल में टली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। बोलो हनुमान जी महाराज की जय। परम आदरणीय श्रोता समाज, बहुत अकन माता मन, बहिनी मन पहिली सोचत रथे, इंकर गांव के नाव गुदगुदा हे, कस के गुदगुदाही, नावा नावा बात ल बताही, फेर कहींच नइ हे वो। सुक्खा तरिया म धपोरवा कोकड़ा, अब एक खांड़ी धान त 21 काठा बोदरा कथे। बस इही जान के भूल चूक ला क्षमा याचना कहत, आवा विश्व साहित्य के धरोहर कालजयी ग्रंथ श्री रामचरित मानस के चतुर्थ सोपान किष्किंधा कांड में आप सबके स्वागत हे। जी हाँ, बाबा तुलसी लिखथे, जग कारन तारन भव भंजन धरनी भार, की तुम अखिल भुवन पति लीन्ह मनुज अवतार। हनुमान जी महाराज विप्र के रूप बनाए भगवान राम के सामने खड़े होके ओला जाने बर पूछत हे, महाराज, मोला लगथे कि ते जग के कारण अस का, तिही ये दुनिया के उद्धार करइया अस का, धरती के भार के हरण करने वाला तिही हरस का। अइसे लगथे कि तेहा अखिल भुवन के मालिक अस, जे मनुष्य के रूप में अवतार ले हस, ते उही हरस या उही हरस का। अतका कन हा ये प्रसंग के दोहा के शाब्दिक अर्थ हे, जेला विस्तार दे बर आवा मैं एक कन बात आपके बीच रखों। किष्किंधा कांड रामचरित मानस के चौथा नंबर के कांड ए। कोनो गोस्वामी जी ल पूछिस कथे, कस महाराज, रामचरित मानस में सात ठन कांड बनाए, लेकिन तोर प्रसंग के अद्भुत बात हे, तीन ठन कांड ए पार, तीन ठन कांड ए पार, बीच में किष्किंधा कांड ल रखे हे। अरे बीच में रखे त रखे महाराज, लगभग 31 दोहा में पूरा किष्किंधा कांड ला सिरवा देस, नाने चन बना हस, अउ बीच में चपक दे हस। काबर? तुलसीदास अनोखा बात किहिस कि भाई, किष्किंधा कांड ला छोटे बनाए के पीछे अउ एकर महत्ता जनाए बर सुन, किष्किंधा कांड काय तेला। बाल कांड ह गोड़ ए, अयोध्या कांड ह कनिहा ए, अरण्य कांड ह पेट ए, अउ किष्किंधा कांड ह हिरदय ए। अउ मनखे के जेन हिरदय होथे ना, ते नानेच कुन रथे, लेकिन अद्भुत बात ए, कई झन के गोड़ नी रही तहू जीथे, पेट में कई घांव ऑपरेशन हो गे तहू जियत हे, अउ आजकल कनिहा पीरा ताम हे तहू जियत हे, लेकिन सुरता करो, अइसे देखे हो, जेकर दिल के धड़कने नी चलत गा, तभो ले जियत कहिके। नहीं ना, त जतका शरीर में हमर दिल के उपयोग हे, कीमत हे, अतकी किष्किंधा कांड के कीमत हे। अउ काबर? आवा जेकर प्रस्तुत प्रसंग एक सुंदर भाव लेके आहे। चर्चा हे वो समय के, जब भगवान राम मैया सबरी ल कहत रहिसे। जब राम जी 14 साल बाद वापस गिस बहिनी हो, तुंहरे असन जिज्ञासु दाई मन राम ला गोल घेर के पूछिस, राम, ते 14 साल ले बन गे रहे बेटा, तोल का मिलिस 14 साल के बन में? त मैं निवेदन करों, राम जी किहिस मोल बहुत कुछ मिलिस, नहीं तभो ले कुछ तो बता। तब किहिस मोल तीन अद्भुत रिश्तेदार मिलिस। अच्छा, अद्भुत रिश्तेदार कोन? सबसे पहिली मिलिस कुंवारा बाप, दूसरा मिलिस कुंवारी माँ, अउ तीसरा मिलिस कुंवारा बेटा। राम जी ल किहिस, प्रभु, ते तो अनोखा बात कथस, बाप ह कोई कुंवारा रही, दाई कोई कुंवारा रही, बेटा ह कुंवारा कबे थोभी जाही, कोन हे वो? तब भगवान राम किहिस कि माँ, 14 साल के बनवास में मोला कुंवारा बाप मिलिस, ओ हरे जटायु। दूसरा कुंवारी माँ मिलिस, ओ हरे सबरी, अउ तीसरा कुंवारा बेटा मिलिस। बोलो बजरंग बली महाराज की जय। पंपा सरही। कोन कहाथे? मैया सबरी किहिस सीता के माँ जनक सुता के। कुछ सुध बता दे। ओ किहिस मैं सुध नी बतांव, ओ सुध लेवइया कर भेजत हों। पंपा सरही जाहु रघुराई, तहाँ होइहैं सुग्रीव मिताई। अउ माँ सबरी के बात ल मान के भगवान राम आवत हे, अउ कतका दूर आगे? आगे चले बहुरि रघुराया, ऋष्यमूक पर्वत नियराया। तहाँ रहा सचिव सुग्रीवा, आवत देखि अतुल बल शिवा। आगे चले बहुरि रघुराया, ऋष्यमूक पर्वत नियराया। रामा हो सिया राम हो रामा, रामा हो सिया राम हो रामा। आज भगवान आगे बढ़िस अउ ऋष्यमूक पर्वत के तीर में आहे। अउ वो ऋष्यमूक पर्वत का हे? ऋषि मने होथे रिसर्च करने वाला महात्मा, मूक मने होथे वाणी। जेकर मुख से, ऋषि मन के मुख से का निकलथे, तो संत के वाणी मने सत्संग। ये ऋष्यमूक पर्वत हा सत्संग हे आज के भाषा में। उहां कोन चढ़े हे? सुग्रीव हा। सुग्रीव कोन हे? जीव हे। जीव जब तक सत्संग के ठउर में रही, तब तक ओकर कर्माभिमान वाली कुछ नहीं कर सके। अउ कहूं सत्संग के ठउर ले उतरिस ते बाली कुदा डरही ओला, मारी डरही, तेकर सेती सुग्रीव लुका हे। अबे सुग्रीव कोन हे? त कथा म आप सब जानत हो, मोर कर समय कम हे, बिल्कुल संक्षेप में नानचन बात बता दों, ताकि काबर हे ते मन समझ आए। एक बार विधाता ब्रह्मा हा अपन लोक में बइठे, आँखी ल खोलिस, अउ आँख ला खोल के अचानक अपन आँख के मैल ला अइसे निकाल के पटकिस, उहां से एक ऋक्षराज पैदा हो गे। ऋक्षराज किहिस कि पितामह, हे पिताजी, मोला जनम दे हस, मोला काम बता। अब ब्रह्मा किहिस, तोर बारे में कहीं नहीं सोचे हूँ, ले जा, एती ओती भ्रमण करबे, अउ जे राक्षस मिलही तेला मारत रहिबे। अब वो दिन ले ऋक्षराज, मने भालू, वो आज के भाषा में भालू कहा समझे बर, वो ऋक्षराज एती ओती घूमे, राक्षस मिले तेला मारे। एक दिन के बात हे बहिनी हो, एक ठन कुआं के पार में जाके बैठिस जंगल में। अउ अद्भुत बात ये हे कि वो कुआं ला श्राप रहय कि एमे यदि कोई स्त्री पानी में डूब जही त पुरुष बन जही, अउ कोई पुरुष डूब जही तो स्त्री बन जही। मैं त कथों आजकल एकाध ठन अउ रतिस नहीं, भारी मजा आतिस वो, जतकी बेर पा ततकी बेर कूद दे। वो कुआं ला भगवान शिव जी के वरदान कहो या श्राप कहो, ओकर बहुत लंबा कथा हे। उही कुआं में बइठे रहय, पानी लबालब भरे रहय। पानी पिए बर जब निहरिस तो ओकर छइहां दिखिस। अउ ऋक्षराज कथे, "अच्छा, मोर डर में इहां लुका हस रे।" त कुआं से आवाज आइस, "रे, आंव का, आंव का, मार डरहूं।" किहिस त उहां कुआं ले वापस आय, "मार डरहूं।" ऋक्षराज रहय ते मारे बर कूद दिस। अब पानी में बूड़ के जब ऊपर में निकलिस, एक दिव्य सुंदरी बन के निकलिस, 16 सिंगार कसे हे। 18-20 साल के दिव्य सुंदरी कुआं में बइठ के सोचत हे, "भगवान, मैं कहां जांव, का करंव?" ओतकी बेरा स्वर्ग के राजा देवराज इंद्र जात रहय। ओकर नजर वो दिव्य सुंदरी ऊपर पड़ गे। ओकर सौंदर्य में मोहित हो करके अपन तेज ला नीचे गिरिस, जे ह वो दिव्य सुंदरी के बाल में गिरिस। उहां से एक बेटा के जन्म होथे, ओकर नाम हे बाली। ओतकी बेर सूर्य नारायण जात रहय, सूर्य नारायण देखिस ये दिव्य सुंदरी ला, ओकर तेज नीचे गिरिस, जे गर्दन में गिरिस, उहां से एक बेटा के जन्म होइस, ओकर नाम पड़िस सुग्रीव। इंद्र के बेटा ए बाली ह, सूर्य के बेटा ए सुग्रीव ह। अब वो सुंदरी रहय ते किहिस, एक तो मैं अपन शरीर ला बचांव के लइका मन ला पालों, तेकर ले का जिक्र हूं कहिके, वो लइका मन ला पार में सुता कुआं में कूद दिस, अउ कुआं में कूदिस तहन फेर ऋक्षराज बन के निकल गे वो। त ये हरे बाली सुग्रीव जन्म कथा। गौर करना, इंद्री के काम हे भोग की ओर जाना, और भोग के काम हे रोग की ओर जाना, और रोग के कारण नाश होथे। सूर्य कोन हे? तो सूर्य ज्ञान के देवता हे। जासु ज्ञान रवि भव निसि नासा। और ज्ञान व्यक्ति ला विकास के ओर आगे बढ़ाथे। लेकिन बाली और सुग्रीव के कथा ला आप सब जानत हो। नानचन बात, जटा जूट सम जूट नहीं, चित्रकूट सम कूट नहीं, राम नाम सम लूट नहीं और भाई भाई सम फूट नहीं। नानचन धोखा। आज बाली हे तेन दुश्मन समझ के बाली ला, बाली ह सुग्रीव ला अस दंदोरिस, हर लिन ली सर्वस्व अरु नारी, सब ला छीन लिन, ओ प्राण बचाए बर भागत हे, लेकिन सुग्रीव हे तेन संग में कुछ सचिव और हनुमान जी ला लिए हुए पर्वत में चढ़े हे। बाली ला उहां श्राप हे त नी आ सके। ओतकी बेरा अचानक सुग्रीव के नजर पड़ गे। देख देख जल्दी बताना पवन सुत, बाली के भेजे कस लागत हे ना। देख देख जल्दी बताना पवन सुत, भागे भागे के मन लागत हे ना। एक हावे गोरा जी, एक हावे सांवला, एक हावे गोरा जी, एक हावे सांवला, दोनों बड़ा सुंदर, दोनों हे धनुष वाला। फेर रही रही जी घबरावत हे ना, रही रही जी घबरावत हे ना। देख देख, देख देख जल्दी बताना पवन सुत, बाली के भेजे कस लागत हे ना। धरि बट रूप देखूं तै जाई, कहे सुजानी जिय सयन बुझाई। सुग्रीव के जीवन के मैं दू विशेषता आपके बीच रख दूं। बाली और सुग्रीव के रूप में अंतर नहीं रहिसे, एक के बरोबर सब रहय। लेकिन बाली हे अहंकारी रिहिसे, सुग्रीव विनम्र रिहिसे। दूसरा, बाली अपन ऊपर भरोसा करे, लेकिन सुग्रीव के एक सबसे सुंदर विश्वास, हनुमान ल नी छोड़िस बहिनी हो, सब ला छोड़िस, हनुमान ल नी छोड़िस। अउ मैं अब आज कहना चाहत हूं, अपन आंखी में भरोसा नी करना चाहिए वो। सियान मन कथे, बेटा अपन आंखी में नींद आथे, अपन मुंह में खाबे त पान रचथे, लेकिन आज मैं प्रसंग में कहूं कि अपन आंखी में भरोसा नी करना चाहिए। आप देखे हो भाई, सुग्रीव के साथ में आप सती ल जोड़ के देखो, सती अपन आंखी में देखिस वो राम जी ला, कहां हो सिए, अब हमें भी बताओ, विरह की न लपटें यूं मन में उठाओ, तुम्हीं ने कहा था वो हिरन मार लाओ, विरह की न लपटें यूं मन में उठाओ। हे खग हे मृग मधुकर श्रेणी, तुम देखी सीता मृग नैनी। माता सती कथे, इही ल देख के जय सच्चिदानंद जग पावन कहिके पांव परथे भोला। न एमे सत हे, न चित हे, न आनंद हे। मैं आंखी में देखत हंव, पेनपेनहा लइका बरोबर रोवत हे, भगवान नोहे। शिव जी किहिस बार बार, लाग न उर उपदेश यद्यपि कहहु, शिव बार बहु। अंत में किहिस तव कि नी जाय परीक्षा ले। सती अपन आंखी में देखे रिहिस, वो विश्वास नी करिस हे भगवान नी हो सके। लेकिन सुग्रीव से सीखो सज्जनों, अपन आंखी में भरोसा नी करिस, जबकि देखत हे, आवत देखि अतुल बल शिवा। त काकर आंखी में भरोसा करना चाहिए? हनुमान के। हनुमान कोन? जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई। जे दिन जीव सतगुरु के आंखी में भरोसा करना सीख जाय सज्जनों, अपन आंखी में धोखा खा सकथे, पर जे दिन सतगुरु के आंखी में भरोसा करे, ओ दिन ओ जीव के कभू पतन नी हो सके। आज सुग्रीव हनुमान ला किहिस, ते बटु रूप धर के जा। हनुमान जी का करिस? विप्र रूप धरि कपि तहँ गयउँ, माथ नाई पूछत अस भयउँ। ए प्रसंग में दू शब्द हे, एक बटु रूप और दूसरा विप्र रूप। बटु मने होथे छोटे ब्राह्मण या ब्रह्मचारी। पहिली हमर समाज में गुरुकुल के परंपरा रहिसे, त गुरुकुल में जे लइका मन पढ़े, ओला बटु कहय। त हनुमान जी काबर विप्र के रूप बनइस होही? विप्र मने ब्राह्मण। बात हा अब समझ आही। हनुमान जी के चतुरता हे। चतुरता ये हे कि मान लो बहिनी, अचानक तोर कर लइका आके पूछही, "रामायण काबर होत हे?" आजकल के लइका मन इसने पूछथे, वो इतना हाईब्रिड हे भाई। त जी अस्पताल में जनम धरथे, नर्स ल टाटा करत निकलथे, इतना हाईब्रिड अब के लइका मन। अइसे अइसे प्रश्न करथे। एक झन लइका मोर कर आय रहय, एक ठन हाथी रिहिस गा, अउ 12 ठन केरा रिहिस, 11 ठन खइस, अउ एक ठन काबर नी खइस? मैं केहेंव, मैं कइसे बतांव? हाथी ल भूख नी लागिस होही। ओ किहिस, नहीं, एक ठन केरा प्लास्टिक के रिहिसे कहय। अब ले मरबे त बांचबे। एक कन बात फेर आगे, एक ठन हाथी रिहिसे, 12 ठन केरा रिहिसे। हाथी एको ठन केरा ल नी खइस। काबर? मैं जानत रहेंव प्लास्टिक के। मैं केहेंव कि केरा प्लास्टिक के रिहिसे, ओ किहिस नहीं, ए दरी हाथी प्लास्टिक के रिहिसे। अब मरे ते बांचेस। त बहिनी हो, लइका मन के प्रश्न के उत्तर हर कोई नी दे सके। पहचाने बर आत ना, ए प्रसंग के मूल बात हे। राम कोन ए तेल पूछे बर आत हे। मैं बहुत निवेदन करों, पूरा रामचरित मानस के बाल कांड से उत्तर कांड तक के यात्रा ओनली राम कोन ए तेन ल जनाए बर लिखे गे हे। प्रश्न के शुरुआत होइसे, सोई प्रभु कि अपर को जाहि न जानत बेद, राम कवन मैं पूछहूं तोहि से। और अंत में मानस घोषणा करिस कि राम ब्रह्म परमारथ रूपा, नहीं कहूं आदि न मध्य अवसाना, प्रभु प्रतिपाद राम भगवाना। आज भगवान ल जानना हे। हनुमान जी महाराज विप्र के रूप बना हे, काबर? ताकि एक ब्राह्मण के दुनिया और अच्छा व्यक्ति सदा सम्मान करथे, और जे प्रश्न पूछहूं ओकर उत्तर सही मिलही, एकरे सेती गिस। लेकिन समस्या ये हे कि माथ नाई पूछत अस भयऊं, अपने माथ ला नवा दिस, अउ हाथ जोड़ के पूछिस, राम जी किहिस, लक्ष्मण, ये कइसने बाभन हे, जे हमरे मन करा पांव परत हे? लक्ष्मण किहिस, महाराज, बाभन होतिस ते पांव नी परतिस, त नकली वाला होही का? राम जी हृदय से पूछिस, हनुमान, पहिली पाठ में गलती कर डरे। हनुमान जी किहिस, मैं नावा नावा हरों ना महाराज, कुछ उत्तर सोचत हों किहिस। अउ नावा नावा मन में अक्सर हो जाथे वो। हमरे तीर के मारुति धाम में अयोध्या ले 7 दिन के मानस आय रिहिस रामलीला। 4 दिन बाद पांचवा दिन हनुमान के अशोक वाटिका उजाड़ना, लंका दहन घोषणा होगे रहय, उही दिन हनुमान के पेचिस होगे जे बने तेकर। मैनेजर ला किहिस, आज के पाठ ला या तो कैंसिल कर, या तो फेर लीला ल बंद कर। काबर जी, मोला पेचिस होत हे। ओ किहिस, अरे भई, दवाई बूटी खा न, माड़ जही। ओ किहिस, दवाई खा खा खलाकान हों, उल्टा अल्लर पर गेंव। या तो बंदे कर दे आज। ओ किहिस, भैया, 7 दिन बर जगह मिले हे, आठवां दिन दूसर जगह जाना हे। अउ तोर बिना कइसे लंका दहन होही, ओ पार के कथाच नइ बढ़े। ले न अलवा जलवा निपटाबे। किहिस, नहीं, आजे त गरजना हे। अउ गरजना के बेर नइ बने भई, अइसना हे किहिस। अब का करे, गांव वाले मन कराइस। मैनेजर किहिस, भाई, हमर हनुमान बनथे तेला पेचिस होत हे, का करन? ओ किहिस, एक आध झन गांव के, हाँ, होटल वाला जबरदस्त हे, अइसे ऐंठा ऐंठा मेछा, मेछा ल मुड़वाही, अरे बन जही 100 के सामने में, का हे किहिस वो। होटल वाला ल किहिस, भाई, एक कन हमर हनुमान बन जबे। ओ किहिस, बने बर बन जाहूं, लेकिन मैं पढ़े नइ हंव, बोले ल नइ आय। ओ किहिस, हमन तोला दू ठन भर बोलत हन। हाँ, हाँ, मैं वही हनुमान हूँ भर कबे, बाकी सीन में निकाल देबो किहिस। ओ किहिस, बन जही। 6 बजे पहिली रिहर्सल शुरू, गल्ला म बइठे रहे, हाँ, हाँ, मैं वही हनुमान हूँ। एक झन कहे, भैया समोसा लगा, हाँ, हाँ, हनुमान हूँ किते पल्ला भागिस गा। 6 बजे पहुंच गे रिहर्सल खोली में, मेकअप वेकअप होइस, 8 बजे शुरू होइस पहला सीन। अशोक वाटिका उजाड़त हे हनुमान जी। का गजब के रोल करिस वो, जतका पान हनुमान नी फेंकतिस, ततका पान सहीच के फेंक दे पेड़ वेड़ मन ला। अस ताली बजइस, दूसरा रोल हनुमान जी ल बांधे रहय, रावण ऊपर में चढ़े बइठे, ऐंठा ऐंठा मेछा, लाल लाल आंखी, बंधाए हनुमान ला पूछिस, सच बोलो, क्या तू ही वो बानर हो जिसने मेरे पुत्र अक्षय कुमार को मारा, जिसने अशोक वाटिका उजाड़ा? रावण के भन्नई ल देखिस नहीं त हनुमान बन रहा ते भुला गे। हाँ, हाँ, मैं वही हनुमान हूँ, अतकी कहना हे। लेकिन कहाँ पहली बार निकले रहा, रावण समझ गे, ओला अवसर दिस, उहाँ ले उतरिस खरदंग, खरदंग, तलवार ला निकाल के टेकइस घेंच में। सच बोल, क्या तू वही बानर है जिसने मेरे पुत्र अक्षय कुमार को मारा, जिसने मेरे प्राण समान अशोक वाटिका उजाड़ा? हनुमान बन रहा ते गोड़ ला धर लिस। मैं पहली बार निकले हूँ, आय ताय मत कर, मैं हलवाई हूँ, कोई भी पूछ ले, ना भाई, ना भाई कहा। पहली बार निकले रहा हे वो। हनुमान किहिस, महाराज, तोला लगत हे मैं गलती करे हूँ, लेकिन सुन, गलती मोर नहीं हे। कइसे ते बाभन बने हस, कइसे माथ ल नवात हस? हनुमान जी किहिस, ते छतरी बने हस का? त बाभन ला देख के ते पाँव पर रते का पहिली ले? ते पाँव नी परे, मने मैं जान रहे हूँ, इहाँ नकली वाला नी चलत, असली वाला चलत हे। अउ देह भाव से मैं तोर सेवक हूँ, जीव भाव से ते ब्रह्म हस, मैं जीव हूँ, अउ आत्मा भाव से सोऽहमस्मि वृत्ति अखंडा, जे ते हरस उही में हरों। राम जी किहिस, वाह विद्वान, लेकिन लीला का करिस? अब मैं तोला जान रहे हूँ, ते कोन अस तेला। हनुमान किहिस, बताओ। कुतुम श्यामल गौर शरीरा, छत्री रूप फिरहु बन बीरा। कठिन भूमि कोमल पदगामी, कवन हेतु बिचरहु बन स्वामी। हनुमान के शब्द ह स्वामी से हे भैया, अनजान व्यक्ति से नहीं हे। मृदुल मनोहर सुंदर गाता, सहत दुसह बन आतप बाता। कि तुम तीन देव मह कोउ, नर नारायण की तुम दोउ। अइसे पहिने हस छत्री बरोबर, नी दिखत हस। विप्र रूप अपन बना हे, अउ का कथे? तापस बेस विशेष उदासी, तपस्वी के वेश, लेकिन धरे हस धनुष बाण। जंगल में रेंगत हस, लेकिन गोड़ अतका कोंवर हे, ते जंगल के रहवइया नोहस, छत्री घलो नोहस, ते दिखत हों तो तपस्वी घलो नोहस। मोला लगथे ते तीन देव में कोई हरस। किस नहीं, तुमन तो दू झन हो, नर नारायण का। नहीं महाराज, जग कारण तारन भव। अउ शुरू करिस, आवव जेन विस्तार देवंव, ए दोहा के जितना जटिल से जटिल व्याख्या भी हो सकथे, सहज से सहज हो सकथे। मैं आवव अध्यात्म विज्ञान ला जोड़ के आपके बीच रखों कि भगवान ला कइसे पहचाना जाए, एक प्यारा से गीत के संग। एक बहुत पुराना कहावत हे, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, और डिस्पोजल डिस्पोजल पे लिखा है। खैर, इहाँ के मन नी पिए, मैं जानत हों। काबर इसने कथे, ओकर कारण ये हे कि हमर देश पहिली ऋषि प्रधान रिहिस वो, बाद में भारत अतका विकास करिस, पड़ोसी देश मन ला चावल बांटिन, दुनिया किस कि भारत अब कृषि प्रधान होगे। पहिली ऋषि प्रधान रिहिसे, बाद में कृषि प्रधान होगे। मैं ईमानदारी से बतात बहिनी हो, कई ठा गांव छट्ठी रामायण पढ़े ल जाबे ना, त अइसे लगथे कि अब केवल सीसी प्रधान होगे। तब हमर रामायणी भाई मन किस कि भाई, पहिली तो दाने दाने पे लिखा था खाने वाले का नाम, अब तो डिस्पोजल डिस्पोजल पे लिखा है। खैर, इहाँ के मन नी पिए वो, मैं जानत हों। हमन नान नान रहन बहिनी हो, हमर गांव डहन देखन, जे दाई मन सियान हो जाए, कनिहा ना हो जाए, चुंदी पाक जाए रहय, गली में रेंगना रहय त लउठी ल धर के रेंगे। कोनो कोनो बहिनी मन ल बचपन ले बीमारी रहय, गली में रेंगना रहय त लउठी धर के रेंगे। मैं एक बार अइसनो देखे हों, हमरे जवान जवान बहिनी मन गली गली लउठी धर के रेंगत रहय, मोर समझ नहीं आइस भगवान, ये मोटियारी मोटियारी मन ल कइसे बीमारी होगे। तब बताइस, एमन बीमारी वाली नोहे, एमन महिला कमांडो ए। त एमन कइसे करथे, लउठी ल धर के, वाह, पियइया मन ल देखथे त समझाथे, सिसरी मारथे ते ह। एमन सिसरी मारे, अउ ए वाले मन शायरी मारे। जिंदगी दी उसने मुझको जीने को, तब जी मैंने, किस्मत में लिखा था यार पीना, तब पी मैंने, मैं न पीता तो ब्रह्मा का लिखा गलत हो जाता, अब तू ही बता क्या गलती की मैंने। ओकर पियई ल ब्रह्मा लिखे कथे वो। समझा समझा अंदर जाबे, फेर तोर पांव परत भाई। जे गाड़ी पेट्रोल में चलथे, तेम पेट्रोल डारथे पगला, माटी तेल ल नी डारे। काबर गाड़ी के इंजन बैठ जाही, गुंगवा फेंक दिही। जे गाड़ी डीजल में चलथे, ओमे डीजल डारे जाथे, पानी ल कोई नी डारे। काबर गाड़ी के इंजन बैठ जाही। पेट्रोल डारे में पेट्रोल डारथे, डीजल डारे में डीजल डारथे, पानी डारे में पानी डारथे। एक झन बहिनी पहिली बार नावा स्कूटी धर के गिस पेट्रोल टंकी में, किस भैया 2 लीटर डार, पेट्रोल वाला नी डारूं कहि दिस। ए पार वाला ल किस भाई 2 लीटर जल्दी डार तो, वो नी डारूं किस तहन भड़क गे। तोर मालिक ला बलाऊं का? बला किस, सही में का। फोन करिस, पेट्रोल टंकी वाला आगे, का होगे? 2 लीटर पेट्रोल डार कहात हों त नी डारत, इतना बत्ती दिस टुरा मन ला, एकरे बर रखे हों, काबर पेट्रोल नी डारत हो? तो लइका मन कहे, डारे बर डार देतेन साहब, लेकिन ते देख ना एकर स्कूटी ला, बैटरी वाला ए। पगला, ये तन रूपी गाड़ी ल भगवान अतका बैटरी दे के चार्जिंग करके भेजे हे, एमे का डारत हस, इहाँ के इंजन नी बैठही। अब याद रखबे, जे गाड़ी के इंजन बैठथे, वो केवल कबाड़ी में जाथे। ये जीवन के, ये तन के गाड़ी ला कबाड़ी होए से बचाव यार, एला मंजिल तक पहुंचाव। एकर एके ठन मंजिल हे, साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जहि परलोक संवारा। आवा, ये जिनगी गाड़ी मोक्ष धाम तक कइसे लेगन, ये गीत के संग जानन। धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुवरिया जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुवरिया जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरिया जाना हे। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हावे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हावे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। धर्मराज के धर्म सभा मा, धर्मराज के धर्म सभा मा जाके एला देखाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुवरिया जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। जग कारण तारन भव भंजन धरनी भार। हनुमान जी अब तीन के बाद दू अउ दू के बाद एकियो ब्रह्म द्वितीयो नास्ति ल पकड़ डरिस कि ते भगवान अस। किहिस कि महाराज ते जग कारण अस। अब आवव एक कन चिंतन करो बहिनी हो, अपन अपन घर ला बनाहो, तेमन माटी म लिखथन, मोरे नाव लिखबे गा फलाना भवन कहिके। एक आध दिन पूछबे ओला, "ए घर ला ते बनाहस गा?" हव। अच्छा, त घर ला ते बनाहूं कहिके लिखे हस, अतका बड़ जग ला कोन बनाए होही वो? ये चिंतन हे अउ आप ला तभे भगवान समझ आही। जग कारण मानस में तीन झन हे। पहला, आदि शक्ति जेहि जग उपजाया, सो अवतरेउँ मोरि यह माया। पहला आदि शक्ति जग उपजाया हरे सीता जी। दूसरा जग कारण कोन? शेष सहस्र शीष जग कारण, सो अवतरेउँ भूमि भय टारन। लक्ष्मण जी। तीसरा जग कारण कोन? पुरुष सिंह दो वीर, हरषि चले मुनि भय हरन। अउ बाबा तुलसी कथे, अखिल विश्व कारण करन। राम कोन? ब्रह्मांड निकाया, निर्मित माया, रोम रोम प्रति वेद कहे। तब मानस में तीन जग कारण हे। अब ये जग कारण ही पूरा जग के कारण हे भाई, मानस के नो हे। जब जब ये सृष्टि में प्रलय आथे या युग बदलथे, तीन झन बांचथे। राम मने ब्रह्म, लक्ष्मण मने जीव, सीता मने महामाया। ब्रह्म, जीव और माया मिलके पूरा समग्र जग के निर्माण करथे। दूसरा शक्तिमान, शक्ति और समय, ये तीन के द्वारा ही पूरा जग के निर्माण होथे। त भगवान ह कोन ए? जग कारण हे। अब एक कन अउ भीतरी में जाओ, तुमन घर बनाहो, त का का मिला रहे हो? छाड़, सीमेंट, गिट्टी, गोल्डा, ईंटा, एला का कथे? एला कथे उपादान कारण। सामग्री ला उपादान कारण कथे अउ बनइया मिस्त्री ला निमित्त कारण कथे। त तोर घर में छड़, सीमेंट आदि आदि के घर बनाएस। अब सोचो, जग ला बनाने वाला कामे बनइस, वही कहत हंव मैं। संत मन किहिस कि भगवान ही उपादान कारण हे और भगवान ही निमित्त कारण हे। एला समझे बर मैं सुरता करांव, हमर घर चिरई मन खोंधरा छाए वो, त वो काकरो घर के पेरा ला, काकरो खेत के कांदी ला, अइसे डोहार डोहार के देखते देखत 3-4 दिन में झाला बना दिस। और विश्व के आश्चर्य हे, कतको झड़ी करे, कतको बादर आए, कतको तूफान करे सज्जनों, वो झाला के भीतरी में रहने वाला ओकर बच्चा नहीं फीजे। ये प्रकृति के अनुपम उपहार हे। ते छत वाला घर में सीपेज मारत कि गई देत हस। अब मैं आप ला ये कहत हंव, वो चिरई काकरो घर ले पेरा कांदी कहीं कुछ ला ला के बना हे, मेकरा देखे हो? मेकरा घलो जाला बनाथे वो। वो काकर घर के सूत ला चोरा हे, जानथो? अपने शरीर के लार से वो जाल के निर्माण करथे बहिनी हो। बस ठीक इसने भगवान हे तेन अपने अंग के द्वारा पूरा सृष्टि के निर्माण करिस, तेकर सेती लंका कांड में किहिस कि विश्वरूप रघुवंश मनी। तो भगवान ह जग के कारण हे। अब एला बात ला कहने वाला हनुमान हे, अउ भगवान ह आगू म खड़े हे। लेकिन आप ला ये आश्चर्य होही कि हनुमान जी दावा नहीं करत ते मोर राम अस कहिके। बात ह घुमा घुमा के काबर? मुश्किलें होती है आसान बड़ी मुश्किल से, आदमी बनता है इंसान बड़ी मुश्किल से, ढूंढने वाले को मिल जाते हैं प्रभु, लेकिन आंख कर सकती है पहचान बड़ी मुश्किल से। ईमानदारी सोचो बहिनी हो, मान लो अच्छा 5-6 बजे हे अउ राम अउ लक्ष्मण हा मेटाडोर में जात रही, कोन कोन चिन्हू? सब झन कहू कोन गांव के लीला वाला होगा, कोन गांव के झांकी वाला होगा, कहू नहीं भाई। भगवान ला पहचानना अतका सहज नहीं हे बहिनी हो। ये आँखी में दिखी कथस, का देखे के जानथो? ये रिश्ता क्या कहलाता है? कुछ नहीं कहलाय, झम ले विज्ञापन आही। लंबे काले घने बालों के लिए, बालों को रेशमी और मुलायम बनाने के लिए डाबर आंवला लगाएं। इतना तेल बेचत हो, हीरोइन हो, ओकर घर वाला चेंदवा पर हे आज। तब इही मन ला देखे के, तब भगवान कामे दिखी। ज्ञान विराग नयन उरगारी। भगवान ला जाने बर ज्ञान और वैराग्य के आँखी हे, और ज्ञान वैराग्य के आँखी में दिखत एकर सेती नहीं हे कि राग और द्वेष के में मोतियाबिंद हो गे हे। इही ल उघारे बर कोनो संत या गुरु के चरण रज के आवश्यकता हे सज्जनों, तब वो मुंदाय आँखी उघरही, तब भगवान समझ आही। अर्थात भगवान अतका जल्दी समझ नहीं आय। मैं तुमन ला एक कहत बहिनी हो, एक माँ, चिकित्सा शास्त्र कथे कि शून्य भीति के जगह में, अंगूठा के बड़ जगह में एक संतान के निर्माण करथे माँ के गर्भ में। वो दाई ल पूछ ले, कहाँ ले बाल आगे, कहाँ ले रक्त आगे, कहाँ ले हड्डी, कहाँ ले मांस, वो कहाँ ले वो बालक के अंदर में जीवात्मा आगे, वो जनम के देवइया दाई नइ जाने। एक लइका के निर्माण करता हा, ततका बड़ सृष्टि के निर्माण करता ल ते इसने जान जाबे। अतका सहज नइये भगवान ला जान पाना। भगवान ला जाने के तरीका का? मानस में जानइया मन अब्बड़ अकन हे। सती से शुरू होय हे। सती घलो जाने बर परीक्षा लिस, अपने फेल खा गे। जयंत घलो गे रिहिसे जाने बर। एक किहिस कि यदि भगवान होही त एकर कर अब्बड़ बल होही, मैं परीक्षा ले लेहूं। रावण घलो जानिस, मारीच के पीछे दौड़ जही तहन मैं जान डरहूं भगवान हरे धुन नोहे तेला। गरुड़ घलो प्रयास करिस, दुनिया में जतका झन भगवान ला जानिस, ओ मन ह नी जानिस। अर्थात कहना मोर ये हे कि हमर कर दू चीज हे, मोर डाहन ला देखो न वो। एक के नाम हे दिल अउ दूसरा के नाम हे दिमाग। दिल ला कहाँ लगाना हे? भगवान में। अउ दिमाग ला कहाँ लगाना हे? दुनिया में। हमन उल्टा कर दे हन। दिल ला लगा हन दुनिया में। दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए। पगला, ये दिल ला गलत जगह लगा हस, तेकर सेती कुरी कुरी चानी चानी होगे। अरे दिल लगा जगदीश में, भगवान में, पर हमन दिमाग ला भगवान में लगा दे हन। कइसे? अभी जतका झन बइठे हो, हनुमान जी रोल करत ते सुरता रखो। अभी तुमन का सोचथो बहिनी हो, भगवान हे कि नहीं हो? हाबे, बस हनुमान उही जगह में हे, इच्छ रे का, इच्छ रे का, अब का करना चाहिए? भगवान हे त दिल लगाना चाहिए। त का करथन? दिमाग। कइसे? अभी जतका झन बइठे हो, सब झन कहत हो, भगवान हे कहिके। मोला ये बता, मंदिर में चोरी होइस, ततकीच बेर नइ रिहिस होही का? ओ पुजारी के मर्डर होगे कथे, त ओतकीच बेर भगवान नइ रिहिस होही का? अब का कहना हे बहिनी, भगवान हे कि नहीं हे कथो? त कहाँ गे रिहिस होही कथो? मैं कहीं नहीं कहत हों। ओतकी बेर नइ रिहिस होही का? इही ल कथे दिमाग लगई। मैं बहकाए बर नइ आहों बहिनी हो, मैं विश्वास दिलाए बर आहों। आज भी हमर भगवान हे, ओकर बर दिल चाहिए। अब दिल कइसे लगही? जाने बिनु न होई परतीति, बिन परतीति होई नहीं प्रीति, प्रीति बिना नहीं भक्ति दृढ़ाई, जिमि खगपति जल के चिकनाई। हनुमान जी जानत हे, कइसने जानत हे? बस मैं आप ला जनाओं कि आज भी हमर भगवान हे। कइसे हे? ओ दिया ल देख, अतका बड़ दिया हा, माटी अउ पानी सान के बना हे, कोन हा? कुम्हार हा। अतकी बड़ माटी अउ पानी ला इही कर रख दे, एक साल हो जाही बहिनी हो, अपने अपन दिया बनने वाला नइ हे। त ये दिया बने बुनाए हे ते का सिद्ध करत हे? कि एकर कोई न कोई बनाने वाला है। एक दिया के बनाने वाला है, तो जग कारण नहीं होही कोई? कोई तो होही जग के निर्माणकर्ता। त ये दिया के बनाने वाला सिद्ध करथे कि एकर कोई बनाने वाला है, तो अतका बड़ दुनिया बने हे यार। जेती देखबे तेती जंगल, पहाड़, समुद्र, रेती, माटी, मुरमी, का नहीं बने हे आज। एकरो कोई बनइया होही, वो हरे जग के निर्माता। पर अभी है कि नहीं, त मैं सुरता करांव। हमर गांव में दू झन भाई मन बांटा होय, एक झन खाल्हे ल पइस, एक झन ऊपर ला। मैं सोचेंव यार, ये ऊपर वाला कइसे करही पानी ला, वो तो बाल्टी बाल्टी डोहरई में दंदर जही। त बतइस, बिहान दिन मोटर पंप लगा हे कहा, काबर? पानी चढ़ाए। मोटर पंप में पानी चढ़ात हे। उंकरे घर के बगल में नानचन बाड़ी हे। तिबल मंजिल अतका ऊंच हे वो नरियर के पेड़ ह। वो नरियर के पेड़ फरे हे, ओकर भीतरी में पानी भरे हे। मैं आज ले सोचत हों, जब ये आदमी अपन घर पानी चढ़ाए बर मोटर पंप लगा हे, ते नरियर पेड़ में काकर मोटर पंप पानी भरत होही कथों? कोई तो हे, कोई भी कार्य बिना कारण के नहीं हो सके सज्जनों, ये अटल सिद्धांत हे। अर्थात पानी के भरने वाला तो है कोई, अब ये काम आज भी होथे, मतलब आज भी जग कारण है। अउ वइसे समझना हे त अंगूठा के निशान ला देख ले। एमे जे नक्शा बनथे ना बहिनी हो, दुनिया में जुड़वा बहिनी सन नी मैच करे, जनम देवइया दाई ददा सन नी करे, तोर गांव में नी करे, पूरा भारत में काकरो सन नी मिले, जियत ते छोड़ दे, मर गे तेकर सन नी मिले। अउ कहूं मिल जतिस नहीं, तोर महतारी बंधन के पइसा नी बांचतिस। तब त एकरो त कोई बनइया होही का वो? काबर? रोज हजारों झन जन्म लेथे, रोज हजारों झन मरत हे, अउ ओतका बड़े कारीगर हे कि वो काकरो सन मैच झन खाय, अर्थात तोर हाथ के नक्शा भी ओला याद हे। ये हरे जग कारण, मतलब ये आज भी होवत हे, मतलब आज भी वो जग कारण है। दूसरा कि तारन भव, अर्थात भवसागर तारने वाला। बाबा तुलसी किहिस कि भगवान के नाम, भगवान इही मन तो जग के तरइया हे जी। जासु नाम सुमिरत एक बारा, उतरहि नर भव सिंधु अपारा। ए भव काला कथे? आज ले तुमन जतका झन भागवत सुने हो, रामायण सुनथो, कथा कहानी ये शब्द जरूर आथे, भव सागर तरो, भव सागर तरो। मैं अब्बड़ दिन ले विश्व के एटलस खोजेंव, कदे कर नाम हे भव सागर कहिके। मोला नक्शा में सात महासागर मिलिस, हिंद महासागर, प्रशांत महासागर, लेकिन मजेदार बात बताऊं, एक भी सागर के नाम भवसागर नहीं हे। अब जे आथे ते कथे भवसागर तरो, त भवसागर काय? भव मने होथे होना। ये दुनिया में दुए चीज होवत हे, जन्म लेथे, मरत हे, जन्म लेथे, मरत हे, बस परिवर्तन चलत हे। अर्थात भगवान शंकराचार्य कथे, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननी जठरे शयनम, भज गोविंदम भज गोविंदम, गोविंदम भज मूढ़मते। बार बार जन्म लेना, बार बार मरना, इही ल कथे भवसागर। अउ भगवान हरे जे भवसागर से पार कराथे। धरती के भार हरे बर आहे जी, विप्र धेनु सुर संत हित, लीन्ह मनुज अवतार। मनुष्य के रूप में आहे। अउ कोन ए राम हा? अखिल भुवन के मालिक ए। राम ब्रह्म परमारथ रूपा, 14 भुवन एक पति सोई। तो ये हनुमान जी महाराज बिल्कुल ये भगवान के पकड़ डरिस। अब का होना रहिस हे? कथे वो, भगत के बस में है भगवान। दुनिया में भगवान यदि कोई पिघलथे त अपन भगत ल देख के। भगवान के कोई दुख नहीं रहय, कोई सुख नहीं रहय, त भगवान ला हनुमान ला गला लगा लेना रहिस ना। पर हनुमान जी ब्राह्मण बने खड़े हे अउ राम जी का उत्तर देथे, आवव ये गीत के संग चर्चा करन। बोल सियावर राम चंद्र की जय। किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले, ए बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। बहिनी हो, ये गीत ला जब लिखत रहेन तो जे दर्द हे, जे पीड़ा हे, वो दिल के उद्गार आपके बीच रखूं ताकि आप सबके दिल तक जाए। आज भी गाय ह गाय हे, आज भी शेर ह शेर हे, लेकिन गौर करना कि अब आदमी आदमी नजर नहीं आत, इतना टेंशन पाले हे। अउ फोकट के निकाल में प्रमाण देत हूं, सड़क के बगल में गाय एक्सीडेंट होके परे हे, पोट पोट करत हो, वो देसी गाय, सनातनी गाय कर एक थारी मांस ला लेके मड़ा दे, गाय मर जही, मांस ला नी खाय। वो गाय हरे। जंगल के शेर खोरवा हो गे भाई, ओकर कर एक बोझा घास ला लेके मड़ा दे, शेर मर जही, घास नी खाय। शेर घास नी खाय, गाय मांस नी खाय, लेकिन वाह रे आदमी, तोर मारे ना घास बांचत हे, ना तोर मारे मांस बांचत हे। का हम आदमी अन? गौर करो, कई झन कथे आदमी बरोबर दिखत हन ते आदमी अन। आदमी होना अलग बात हे यार, अउ आदमी बरोबर दिखना अलग बात हे। सत्य घटना हे, राजिम के मेला में बहुत पुराना गोठ हे, सर्कस आ रिहिसे। भारी बड़ बैनर में छपवा रहा है, हाथी, घोड़ा, भालू, बघवा, तोता, मैना सब दिखाया जाएगा। 20 रुपया टिकट, इतना टिकट बिकिस, हाउसफुल। सर्कस शुरू होना रहा, देखिस ते भालू मर गे रहा। सर्कस वाला टेंशन बाढ़ गे, भालू नी देखाहूं तहान बैनर ला चीर दिही, मैं का करों? एक झन आदमी ल किहिस, भाई, 2 मिनट के काम हे, भालू बनबे? वो किहिस, कतका देबे? 200। 200 में नी बने, ते कतका लेबे? अटके हे जानत हे, 500 किहिस, मरता नहीं का? त हव किहिस। सर्कस शुरू, तोता, मैना, झूला, बेंदरा देखइस, पारी रहे भालू के। लीला वाला मन, जस गीत वाला मन पहिनाथे, तइसने भालू कपड़ा पहिना दिस, पिंजरा में भर दिस, ढकेलत लेगिस देखाय बर। निकाले एक बेर किहिस, देख भाई, तीन घांव घूमबे अउ खट ले पिंजरा में खुसर जाबे। पब्लिक डहन मत जाबे, पूछी ल धरही त उखन जही। दुरिहा में रबे, दुरिहा में। तीन घांव घूमबे अउ पिंजरा में बइठ के चुप्पे देखत रबे। हमन एती ल बघवा ल ढीलबो, सब बघवा देखही किहिस। भालू ल ढील दिस, भालू निकलिस, तीन घांव घूमिस, एक दो तिरिम 50 दो मिरिम कि खट ले खुसरिस, फट ले कपड़ा फंस गे वो। भालू खुसरेच नी रहा हे, ओती ल बघवा वाला ढील दिस। जब बघवा निकल के गरजिस हांव कहिके, ओ भालू बन रहा ते थहा नी पइस, उल्टा निकल के पल्ला भागत रहा हे, शेर उछल के पटक दिस, ओकरे ऊपर चढ़ गे शेर। कहां जाबे मोर मारे बोचक के? मैं जानत रे ते 500 भालू अस तेला। भालू पोट पोट करत रहा हे, हे भगवान, 500 के लालच में परान छूट गे, बीमा घलो नी कराहूं। शेर कहा, कहां जाबे मोर मारे बोचक के? मैं जानत रे ते 500 भालू अस तेला, डर्रा मत, महूं ते 1000 वाला बघवा हूं कहे वो। केवल अइसने हाथी, घोड़ा, भालू, बघवा बरोबर आदमी के खोपड़ा पहिने बइठे हन भाई। काश कि आदमी आदमी रतिस, दिल्ली के दामिनी जइसे मोर छोटे छोटे बेटी बहिनी मन के इज्जत नहीं लूटे जातिस। दूसरा नवरात्रि के सत्य घटना हे बहिनी हो, दुरुग जिला के उरला नाम के गांव। 9 साल के बेटी जेला नवकन्या खवाए बर लेगे रिहिसे, वो 9 साल के बेटी महक नवकन्या खवाए बर लेगे हे, जब ओकर इज्जत लूट लिए जाथे, तब ये दर्द गीत बन के कथे कि काश आदमी आदमी रतिस, कोनो श्रद्धा जइसे बेटी ला 35 कुटका नी काटे जातिस। काश कि आदमी आदमी रतिस, कोनो जवान बेटी ला दहेज के नाम से जल के मरना नी पड़तिस। काश कि आदमी आदमी रतिस, गौ माता दर दर के ठोकर नी खातिस। काश कि आदमी आदमी रतिस, दाई ददा अनाथ आश्रम नी जातिस। तब कहत हों, गुल में यदि निगहत नहीं तो कुछ नहीं, दिल में यदि उल्फत नहीं तो कुछ नहीं, हजार हुनर हो आदमी में तो क्या, आदमी में आदमियत नहीं तो कुछ नहीं। किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। किराया के जिनगी मा, किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले, ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। जानथस गड्ढा कोनो ला ढकेले बर, काबर खनथस गड्ढा कोनो ला ढकेले बर। सूर कबीरा तुलसी, सूर कबीरा रस खान बन के जी ले। ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। ए बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। देश धरम बर कहीं काम ला नइ आबे, देश धरम बर कहीं काम ला नइ आबे। जाबे जब ओकर दुआरी मुँह का देखाबे, जाबे जब ओकर दुआरी मुँह का देखाबे। आवइया पीढ़ी बर, आवइया पीढ़ी बर पहचान बन के जी ले। ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। ए बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। किराया के जिनगी मा, किराया के जिनगी मा मेहमान बन के जी ले। ये बाबू दुनिया मा इंसान बन के जी ले। जग कारण तारन भव भंजन धरनी भार, की तुम अखिल भुवन पति लीन्ह मनुज अवतार। हनुमान जी बिल्कुल चिमचिम ले पोटार डरिस कि तिही मोर भगवान अस। लेकिन भगवान आंख मिचौली के खेल खेलत हे। किहिस बाम्हन देवता, ते हमला जग कारण कथस, हम जग के कारण नोहन, बल्कि कोसलेस दशरथ के जाए। हमन जी जंगल में आहन ते दाई ददा के कारण आहन, अउ ये धरती म आहन, तहू ह दाई ददा के कारण आहन। हमन जग के कारण नोहन, हमन ह दाई ददा के कारण आहन। तारण भव, हम दुनिया के भवसागर ले का तारबो यार? हमरे मन के पीड़ा तक हे कि ओकर पीड़ा से उबर नइ सकत हन। ते कथस ना जग कारण तारण भव, त हमन जग के कारण नोहन, बल्कि हम पितु बचन मानी बनाए। हमन दाई ददा के कारण आहन, हमरे दुख के से उबरत नइयन, हमन खोजई म दंदरत हन। ते कथस कि भंजन धरनी भार, धरती के भार हरइया नोहन बाम्हन देवता, धरती के बेटी के एक ठन भार मिले रिहिसे, तेकरो का होगे? इहाँ हरि निशिचर वैदेही, ओकरो भार ल नी उठा सकेन, ओकर हरन होगे। ते कथस कि की तुम अखिल भुवन पति, अयोध्यापति नी बन सकेंव भइया। मनुष्य के रूप में तोर आघू म खड़े हों। अब ये प्रसंग में एक अनोखा बात हे। दाई हो, भक्त के कारण भगवान ह दुनिया म आथे कथे। भगवान के चार प्रमुख कारण हे आए के धरती में। ओला कथे अनिवार्य कारण, निमित्त कारण। लेकिन भगवान के धरती म आए के एक प्रमुख कारण हे, ओला कथे अनिवार्य कारण। वो का हरे? सो केवल भगतन हित लागी। तब भगवान भक्त बर आहे कथे, अउ हनुमान ले बड़े भगत अउ कोन मिलही वो? लेकिन अभी भी भगवान ह बोझ के ऊपर बोझ कथे, लुकाए ऊपर लुकात हे। आखिर काबर? आवा, ज्ञानी पुरुष ज्ञानी होथे, अउ लुकइया ह कहीं न कहीं लुकात लुकात अपन निशानी अउ चिन्हा जरूर छोड़ देथे। चोर कतको होशियार रहय भाई, एक न एक निशानी छोड़थे कथे वो। वो अलग बात हे कि हमन ला देखे ल नइ आही। आवा, भगवान बोचकत हे, अउ झूठ ऊपर जब झूठ बोलबे नहीं, त ओकर परिणाम का होथे अउ कइसे फंसथे, तेल देखना। एल मैं छोटकुन बात से बतांव, एक झन आदमी ल अंधरौटी आय वो, अंधरौटी मने समझत हो? पुराना सियान मन कहय, बेटा, बेर के रहत ले दिखे अउ बेर बुड़े के बाद नइ दिखे, तेला अंधरौटी आथे कि नाम धर रहय। वो आदमी अतका होशियार रहय, कभी कोई सिद्ध नइ कर सके ओला अंधरौटी आथे कहिके। झूठ ऊपर झूठ बोले। एक दिन समधी घर जाना हे कि बिहनिया ल निकलिस, मंझनिया के लखाहूं, बेर बुड़े के पहिली आ जाहूं। आधा दूर ले जादा म चल दे रहय, साइकिल फूट गे गा। अउ जब साइकिल फूटिस तहने फंस गे, अब का करों? उत्ता धुर्रा बगल गांव बनवाए बर लेगिस साइकिल ला, जेकर कर साइकिल बनवाए बर लेगिस ते साइकिल बनइया खुद पंचर रहय। ओकर कर ट्यूब न टायर न सामान, साइकिल ला जमा कर दिस, नया पारा गिस, वही सामान लाए बर, आके बनइस, बनत ले बेर बुड़े के बेर होगे। ए किहिस, अब का करों? घर जाहूं त जाए के पहिली बेर बुड़ जही, समधी घर चल दूहूं बेर रहत ले, त रात कन नी दिखही, तहन कइसे करहूं, अक्कल लगा लूहूं किहिस। समधी घर गिस, महटी म जाके साइकिल ल टेका दिस, महटी चिन्हात नी रहय, अइसे टमड़त रहय कदे हरे कहिके। छानी ल अइसे धर रहय, ओकर समधी निकल गे बगल में। अरे आव, आव समधी महाराज, कहाँ जात रहे, अंधियार कट रे? तद बताती चंडाल नी दिखे कहिके त का कहय समधी, मैं बेंदरा के मारे हलाकान हंव। मैं तीन घांव होगे छानी ल उतरथंव अउ मोर उतरत ले बेंदरा चढ़ जथे। जगह जगह टपरई अउ तुनई गा, तुंहर का हाल चाल हे तेल चेक करत हंव किहिस। जानो मानो छानी बनाय ल गे हे तइसे। अब समधी का जाने अंगरी ल धर के लेगिस, समधिन बिचारी दार भात साग रांध डरे हे, सांझ होइस तहान सबो हो गे हे। अब समधी आहे दई, चाय वाय बनइस, लिज्जत पापड़ फोड़िस, 8 बजे दूनों समधी खाय बर बइठे हे, आमने सामने, बीच में लान के पोरसिस, 5 मिनट हो गे भात साग माढ़े, खाय नहीं वो। ओकर समधी कथे, कइसे करथस समधी, ले न शुरू कर, सबो कूलर में जुड़ात हे। तद बताती चंडाल नी दिखे कहिके, त का कहय समधी, मैं नया नियम बनाहूं। काला जी? खाय के पहिली ना 5 मिनट तक मैं भगवान ला ध्यान लगाय रथों, तभे खाथों किहिस। जानो मानो ध्यान लगाय ल गे हे तइसे। अब खाय के शुरू करिस, आधा ल खाय रहय, ओती ल बिलई आ गे। अउ बिलई ओकरे थारी म जात हे, थारी ल जुठारे ल धरत रहय। ओकर समधी झटकइस अउ कथे, समधी, ए बिलई बड़ जिद्दी हे, नी खेदबे त जुठारी दिही। समधी, मैं चांटी से लेके हाथी तक सब में भगवान देखथों कहाथे। अब समधिन पोरसना धर के आहे वो, लान के उलदई ऊपर उलदत हे, भइगे नी कहय। लाय रहय ततका ल दे दिस, तभो ल भइगे नी किहिस। दू चार दाना अउ रहय तेल चम्मच में ढकेलिस, चम्मच घसरिस तहने जान डरिस बिलई ए कि खात रे किहिस ते चांय ल समधिन ल पर गे वो। वो बिचारी रंधनी खोली में खुसर के जाके अब जाय ल सके नी। कइसे करों? बिहनिया होते ही खसक दूहूं कहाथे, लेकिन रात कइसे कटे? समधी ल किहिस, समधी, मैं नया नियम बनाहूं। समधी कथे, रंग रंग के नियम रे, का होगे? मैं जेकर खाथों तेकर सुतथों किहिस। खटिया ल लाही का? परछी नानचन रहय तेम खटिया ल लइस, सुते सुते सोचत हे, भगवान, बड़े जान अलहन होगे, समधिन ल मार परेंव। अब रात बिकाल के बेरा हे, घर तो नहीं जा सकूं, कइसनो करके रात काटहूं, लेकिन रात में मोला एक दू घांव उठेच ला लाग जथे, बारी बखरी डहन जाय बर। मैं कइसे करों? उठे बर उठी जाहूं, आय के बेर मोर खटिया ल पाहूं धुन नहीं ते। भारी गुनत रहय, का करों कहिके, बगल में डोर रहय, तेला अमरा लिस। अइसे करिस ते डोर ला छुइस, उठ के बढ़िया गोड़ में बांधिस फुनगी में। अब एक डहन खटिया म बांधिस, त ताकि मैं रात कन उठहूं, वइसे डोर ला धरे धरे मोरे खटिया म आहूं कहिके आराम से सुतिस। 1:30 बजे रहय रात ह। उठिस, उठ के अकड़ा लगइस, एती बखरी हे, एती दरवाजा हे, अइसे रेंगहूं, सोझ रेंगिस। कहां सोझ रेंगिस बहिनी, जाके कुआं म भसरंग ले नींद गे वो। अब कुआं म अपन नींगे हे त नींगे हे, गोड़ में डोर बंधाय रहय, डोर में खटिया बंधाय रहय, वो खटिया खड़खिड़ खड़खिड़ करत जात हे, जाके कुआं म अइसे तनिस, अपन आधा बीच में झूलत रहय, खड़पिड़ खड़पड़ ल सुनिस ते समधी उठ के झझक के। देखिस ते समधी गायब, अरे खटिया भी गायब। वो टार्च मारत मारत गिस, जाके कुआं म खटिया तनाय रहय, अपन आधा बीच में झूलत रहय। टार्च मार के पूछिस, कइसे करथस समधी? तब बतातिस, चंडाल ह नी दिखे कहिके। त का कहे, अब का बतावंव समधी? समधिन ला मार परेंव ते पाय फांसी अरोथों कहा। फेर नी बताइस वो। बहिनी हो, जे जादा छुपाथे, ओकर का होथे? आवा बाबा तुलसी कथे, प्रभु पहिचानी परेंव गहि चरना, सो सुख उमा जाई नहीं बरना। सत्य ला बोले बर कोई भय नहीं, लेकिन झूठ एक ठा बोले हस, त ओकर बर हमेशा याद रखे लागही। कहाँ गे रेहेंव, के बजे गे रेहेंव, कि केहे हूँ कहिके। कहूँ 10 के 11 कबे ततकी म पकड़ा जाबे। अब भगवान कभू झूठ बोले नहीं, त का इशारा करिस आप समझो। इहाँ हरि निसचर बैदेही। अउ का कहाथे? हम पितु बचन मानी बन आए। हे बानर देव, मैं उही जगत पिता हूँ, जेहा बचन ल मान के बन में आहों। आपन चरित कहा हम गाई। हनुमान जान रिहिस, राम के ही चरित्र होथे, कोनो जीव के चरित्र होथे, चरित्र नहीं होय। ओकर चरित्र ला देखे या दुखाही के, अइसे कथे। चरित्र नहीं होय, ओकर चरित्र होथे, राम के चरित्र होथे। अउ की किहिस, इहाँ हरि निश्चर बैदेही। हनुमान जी तर्क लगा दिस के उही हरे, जे दशरथ के घर में कभू बाल अवस्था में मैं दर्शन करों, जे साक्षात राम ब्रह्म हे, आज गोड़ ल पोटार लिस। प्रभु पहिचानि परेउँ गहि चरना। गोड़ ल पोटारे हे, लेकिन हनुमान जी गला नहीं लगात हे हनुमान ला। आवा, कदे कर मिस्टेक हो गे हे बहिनी हो, समझे नहीं आत हे वो। हनुमान जी रो रो के गोड़ ल पोटारत हे, भगवान ल चिन्ह डरिस वो। लेकिन वाह प्रभु, अतका निष्ठुर, हनुमान जी गोड़ ल धरे हे, लेकिन राम जी ओला उठावत नहीं हे। आखिर काबर? ए प्रसंग के इही ह केंद्र बिंदु हे। पूरा प्रसंग में एक चीज सुने हो आप, भेष बदल के भक्त चलिस हे भेद ले बर भगवान के। भेद लेवत भेद ह खुल गे, भेद लेवइया हनुमान के। भेद मिटे बिन मिलन नहीं होवय, भेद मिटे बिन मिलन नहीं होवय। आज देख ले भक्त अउ भगवान के। जब तक ये भेद नहीं मिटही, तब तक भगवान के साथ मिलन होने वाला नहीं है। त ये भेद का हे? विप्र रूप धरि कपि तहँ गयउ। भगवान के साफ घोषणा हे, हो निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। सिया राम, जय जय राम, राम राम, सिया राम, सिया राम, जय जय राम। भगवान ला पाए बर तन ला बदले के जरूरत नहीं है सज्जनों, मन ला बदले के जरूरत है। गीता में कहे गे हे, मन एव मनुष्याणां कारणं बंध मोक्षयोः। जीव के बंधन का कारण है तो मन, और जीव के मोक्ष का कारण है तो मन। ये मन हरे, त का करे लागही? तन ला सजात हस ते अच्छा बात हे, लेकिन भगवान के जब बात आय त मन ला सजा। एक झन बहिनी अपन घर वाले ल किहिस हे जी, आज जल्दी आबे ना, दुर्गा देखे बर जाबो। बेचारा जोरू गुलाम 2 बजे आगे गा। टिटिट, टिटिट। ओ किहिस रुक ना, 10 मिनट अउ लागही। श्रीमान कथे, मोला बला ले हस 2 बजे के, अउ तिही तैयार नइ होय हस, त मोला एक चीज समझ नइ आत ना, का? मैं हमर बहिनी दे हे ते लुगरा ल पहिनों, धुन हमर दाई घर के ल पहिनों? ओ फटफटी वाला किहिस, मोला ये बता, ते दुर्गा के दर्शन करे ल जात हस, ते दुर्गा के दर्शन देखाय ल जात हस? हैं? भगवान के जब बात आथे, त भगवान ला का पसंद हे? सहज सिंगार किए उठ धाई, वृंद वृंद मिली चली लुगाई। भगवान ला बनावटी सिंगार नहीं, शंकर सहज स्वरूप संभारा। सहज सिंगार चाहिए। आप सुपनखा से सीख सकथो। रुचिर रूप धरि प्रभु पहि जाई, बोली बचन बहुत मुसुकाई। मैं बात ला एकर सेती कहत हंव कि ताकि इहां से एक सूत्र निकल के आय हमर तुंहर बर। सुपनखा घलो संभर के गे रिहिसे, भगवान ओला मन करिस, फुटहा आँखी म देखे नी भइस। काबर? भगवान ला लीपा पोती पसंदे नहीं हे। त एकर मतलब मैं तुमन ला नहीं कहत हों, अइसे लिपस्टिक मत लगाय करो कहिके। भगवान के गोठ हे। मैं का पहिली पहिली देखों बहिनी हो, ब्लाउज में एक हाथ के नाड़ा ओरमे रहय त मोर समझ में नहीं आय। एला लइका मन के झुलना झूले बर लगाय रहत होही का, का हो? त भगवान ला तन के नहीं, मन के सुंदरता प्रिय हे। अउ आज हनुमान जी एक विप्र के वेश बना करके, अर्थात आवरण चढ़ा के आहे, तेकर सेती भगवान अब तक गला नहीं लगात हे, त गला कब लगाही? आवा, एक प्यारा से गीत के आनंद लेवन। लइका मन ला बोल के देख बेटा, भजन कर भजन। लइका मन कथे, का बात करे कका, अभी का भजन होही? अभी तो खेले के दिन हे, त भजन कब करबे? जब बेरा आही तब। अच्छा, जवान मन ला बोल, भाई रे, भजन कर भजन। जवान मन कथे, का बात करे यार, अभी काम के दिन हे, भजन कब करबे? जब बेरा आही तब। सियान मन ला बोल, भजन कर कका। का बात करे बाबू, अभी ना जांगर चलत हे, नाती पंथी ल खेलात हों, त भजन कब करबे? जब बेरा आही तब। काकरो बेरा लौट के आने वाला नहीं हे बहिनी हो। हमन ला जे बेरा मिले हे, ते हमर कर ले दुरियावत हे हो। कइसे? धीरे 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 धीरे, हौले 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 हौले। धीरे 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 धीरे, हौले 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 हौले। धीरे धीरे उमर बीतत हे, कब राम भजन ला गाबे। धीरे धीरे उमर बीतत हे, कब राम भजन ला गाबे। हाँ, धीरे धीरे उमर बीतत हे, कब राम भजन ला गाबे। धीरे धीरे उमर बीतत हे, कब राम भजन ला गाबे। बेरा रहत ले चेत लगा ले, बेरा रहत ले चेत लगा ले, फेर पाछू पछताबे, फेर पाछू पछताबे। धीरे धीरे उमर बीतत हे, कब राम भजन ला गाबे। धीरे धीरे उमर बीतत हे, कब राम भजन ला गाबे। कोन जनम के पुण्य कमाए, पाए मानुष जनम ला, हरि चरण में मन लगा के, कर ले धरम करम ला। राम चरण में मन लगा ले, कर ले धरम करम ला। कोन जनम के पुण्य कमाए, पाए मानुष जनम ला, हरि चरण में मन लगा के, कर ले धरम करम ला। राम चरण में मन लगा ले, कर ले धरम करम ला। का भरोसा मनखे तन ला, का भरोसा मनखे तन ला, फेर जनम नइ पाबे, फेर जनम नइ पाबे। उमर बीतत हे, कब राम भजन ला गाबे। धीरे धीरे उमर बीतत हे, कब राम भजन ला गाबे। बेरा रहत ले चेत लगा ले, बेरा रहत ले चेत लगा ले, फेर पाछू पछताबे, फेर पाछू पछताबे। धीरे धीरे उमर बीतत हे, कब राम भजन ला गाबे। हाँ, हौले हौले उमर बीतत हे, कब राम भजन ला गाबे। धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे, हौले हौले, हौले हौले, हौले हौले, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे। बोलो सीताराम भगवान की जय। प्रभु पहिचानी परेंव गहि चरना, सो सुखउ मा जाई नहीं बरना। आज हनुमान जी महाराज भगवान के चरण में पड़े हे, लेकिन आप ला मैं वो पंक्ति पढ़ के बता दों कि कब गला लगाथे। अस कहि परेंव चरण अकुलाई, निज तनु प्रगटी प्रीति उर छाई। जब अपन वानर रूप में हनुमान जी आइस, वो ब्राह्मण वेश ला छोड़िस, तब भगवान ओला, तब रघुपति उठाई उर लावा, निज लोचन जल सींचि जुड़ावा। त मैं एक चीज निवेदन करों, संसार ला यदि जानना हे, त उहां दिमाग लगाओ, भगवान ला यदि समझना हे, त उहां भगवान ला समझे बर दिमाग के नहीं, बस दिल लगाए के जरूरत हे। भगवान कर काकरो दिमाग नहीं चले। राम अतर्क बुद्धि मन बानी, राम ला तर्क के द्वारा नहीं जाने जा सके, राम ला कोई बुद्धि लगा के नहीं जाने जा सके। वो कब जानबे? सोई जानत जेहि देई जनाई, जानत तुम ही तुमई होय जाई। जे दिन राम जनाही ते दिन केवट बरोबर छाती ठोंक के कबे यार, कहीं तुम्हार मरम मैं जाना। आवा, ए पंक्ति में हम एक चीज देखे हन कि जे व्यक्ति जे रोल करके भगवान से मिलथे, भगवान ओइसने रोल कर लेथे। भगवान ला ते रूप बदल के गे हस, त भगवान रूपे बदले वाला परिचय दिस। जे दिन हनुमान जी अपन वेश में आइस, ओ दिन भगवान अपन रंग दिखाइस भक्त अउ भगवान के। तो कुल मिला के भक्त और भगवान के अनोखा संवाद के बीच हम ये सीखेन कि ईश्वरी जगत में प्रपंच के नहीं, माया के नहीं, आवरण के नहीं, ईश्वरीय जगत में निर्मल मन के जरूरत हे। और आवा, भगवान ला हम अपन मन समर्पित करके भगवान ला पाए के प्रयास करन, इही ये प्रसंग के मूल बात हे। और अंततः सुग्रीव बरोबर कोनो संत के, गुरु के आश्रय लेके जीवन के कल्याण कर लेवन, इही कहा एक अंतिम गीत के साथ विदा पाबो। आवा, एक प्यारा से छोटे से गीत के साथ। सियान मन कथे, करनी दिखे मरनी के बेर और झांपी दिखे पठौनी के बेर। अब अलग बात हे कि अब न झांपी दिखे, न पठौनी दिखे। तब सियान मन नवा बात कहे वो, अपनी करनी आपके, महतारी ना बाप के। तोर करम ला तिहीच भोगबे, न दाई भोगे ला आय, न ददा भोगे ला आय। तेकर सेती करम ला जीवन में बहुत सोच विचार के करना। ओकरे चरण के पूजा होथे, जेकर आचरण अच्छा रथे, ओकरे चित्र के पूजा होथे, जेकर चरित्र अच्छा रथे। अन्यथा ऊपर जाए के बाद हिसाब लिही। आव, आव रामलाल, माय डियर, कम here, बइठ बाबू। मनखे बन के गे रहे, 10, 20, 80, 90, 100 साल ले रहे, का का बूता करत जी? गुदगुदा वाला मन गे रिहिस रामायण में सुने बर गे रहे। वो बोरेंदक मन ह चढ़ही तहन आँख सूज गेंव, पखरा ल हुदरही तो। का कहिके भेजे रहेंव, कामा तैं भुला गेस, बड़ भागी हों कहिके मर गेस, उहरहक तन ला पा गेस। कुछ नहीं किया पा करके जिंदगानी में, जा डूब के मर जा चुल्लू भर पानी में। का का करे हस तैं जना। इहां तो लुका जबे, उहां जाए के बाद का का करे हस तैं जना, उहां सब हिसाब हे। अच्छा करे हस या खराब, उहां सब हिसाब हे। का का करे हस तैं जना, उहां सब हिसाब हे, उहां सब हिसाब हे। एक अदालत इहां, एक अदालत उहां, एक अदालत इहां, एक अदालत वहां, एक अदालत इहां। इहां के अदालत में गवाह बदले जा सकथे, वकील खरीदे जा सकथे, जज खरीदे जा सकथे, फैसला बदले जा सकथे, पर भैया मोर, भगवान के अदालत में किस्मत दोबारा मौका नहीं देता, वहां अनजानों को पनाह नहीं देता। भाग्य लेकर आया था, कर्म लेकर जाएगा, भगवान किसी से रिश्वत नहीं लेता। एक अदालत इहां, एक अदालत उहां, एक अदालत इहां, एक अदालत वहां, एक अदालत इहां, एक अदालत उहां, एक अदालत इहां, एक अदालत वहां, एक अदालत इहां, एक अदालत उहां। सोच के रखो जी, सोच के रखो जी, सोच के रखो जी जवाब, उहां सब हिसाब हे। अच्छा करे हस या खराब, उहां सब हिसाब हे, उहां सब हिसाब हे। जीव के सुख बर तैं जीव के वध करे, जीव के सुख बर तैं जीव के वध करे। गीत बहुत स्पष्ट हे। जीव के सुख बर तैं जीव के वध करे। कई झन कथे, "बाबू, हमर घर शनिचर मंगल के नी चुरे।" बहुत झन बताथे, अभी नवरात्रि चलत हे, त नवरात्रि में का चलत? दुर्गा चलत, दुर्गा। अच्छा, वो सिराही तहाँ मुर्गा। भैया मोर, सोचो, आंखें कितनी रोती है जब उंगली खुद का जलता है। कतका बेटा खाल्हे म काटत हस ते काट ले, जे दिन ऊपर जाबे तब तेरा क्या होगा रे कालिया। सोचो, आंखें कितनी रोती है जब उंगली खुद का जलता है, वो पशु भी कितना तड़पता होगा जब उस पर छुरी चलता है। जीव के सुख बर तैं जीव के वध करे। जीव के सुख बर तैं जीव के वध करे। जीव के सुख बर तैं जीव के वध करे। जीव के सुख बर तैं जीव के वध करे। जीव के सुख बर तैं जीव के वध करे। कतका चबाए हस, कतका चबाए हस, कतका चबाए हस कबार। उहाँ सब हिसाब हे। अच्छा करे हस या खराब, उहाँ सब हिसाब हे। का का करे हस तैं जना, उहाँ सब हिसाब हे, उहाँ सब हिसाब हे, उहाँ सब हिसाब।